सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार सुपौल के प्राथमिक विद्यालय मलाड़ के कैलन निरीक्षण। ऊ कहलन कविता और खेल के माध्यम से लइकन बेसी सीखऽ हथ। प्रियंका गांधी वायनाड से कैलन अपन नामांकन। ई अवसर पर ऊ कहलन कि उनकरा भीर 35 बच्छर के राजनीतिक अनुभव हे। महाराष्ट्र में महाविकास अघाड़ी आप, सपा आउ वाम दल के भी दे सकहे कुछ सीट। बिहार के पहिल मुख्यमंत्री श्री कृष्ण सिंह के भारत रत्न देवे लेल निकालल गेल पद यात्रा। विमान के धमकी देवे पर केंद्र एक्स के लगौलक हे फटकार। रंगदारी न देवे पर उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय बसंतपुर आउ प्राथमिक विद्यालय फतेहपुर के शिक्षक सभे के साथे कैल गेल मारपीट। आज टकरा सकहे डाना चक्रवाती तूफान। पाँच राज्य में अलर्ट जारी कैल गेल हे। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव लेल 2.1 करोड़ नागरिक मतदान कर चुकलन हे। 5 बच्छर बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और चीनी राष्ट्रपति जिनपिंग के बीच होयल बातचीत। पाकिस्तान में हिंदू और सिख परिवार के त्योहार से पहले 10,000 रुपया देल जाए। हिजबुल्लाह नेता हाशिम सैफुद्दीन मार देवल गेल, ऐसन इजराइल कह रहा है। बांग्लादेश में फिर से शुरू होए विरोध प्रदर्शन। गया से सीधे मुंबई लेल सप्ताह में एक दिन चलावल जाए रेल। गया से हैदराबाद लेल रेल चलावे के मांग कर रहलन है गयावासी। मानपुर के मदारपुर डेल्हा गांव में खुदाई में एगो विष्णु के प्रतिमा भेटाइल है। महाबोधि मंदिर में पूजा अर्चना कैलन जापानी श्रद्धालु। मगध विश्वविद्यालय के मनुलाल पुस्तकालय में रक्तदान शिविर के आयोजन कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे दोसर का टेस्ट मैच आज से पुणे में। टी20 में जिम्बाब्वे 4 विकेट पर बनौलक रिकॉर्ड 344 रन। एकरा से पहले नेपाल बनौलक हल रिकॉर्ड 314 रन। हॉकी में भारत जर्मनी से 2-0 से हार गेल। उन्हें जोहार कप में भी ऑस्ट्रेलिया भारत के 4-0 से हरा दिलक। श्रीलंका वेस्ट इंडीज से जीतल वनडे सीरीज। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि डाना चक्रवाती तूफान के चलते कल या आज राते से बरस सका है बिहार के कुछ जिला में पानी। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।